चाह पाणी पी है के किमे, नुए बैठे हो? कुण प्यावै था? तू तो घेर में लिकड़ ज्या सै, को आदमी घर ना रह्या, तेरै सूझ भी सै? तो मैं ही गई थी घेर में, घर नै तो ठा के ना लेगी। वा टींगरी कड़ै है, वा बणा दे रे। मन्नै ना कही उसतै, तन्नै बेरा सै, मैं तो उन्नै देख के राजी कोन्या। फिर देख के राजी ना तो, वो तो मैं भी कोन्या। Our new बता, फिर वा निरे टिक्कड़ पाड़न की है, किमे काम तो करेगी? न्यू काम की ना कहवांगे तो उसके के आंट सै, वा क्यों करेगी बिना कही? तो फेर कड़ै धक्के मार दां उसके? तन्नै बेरा सै, उके माँ बाबू मरे पाछै मैं पाळन लाग रह्या उन्नै, खामखा का बोझ म्हारे सिर पर आया। तो जिद्दे तो कहूँ, इस बोझ नै कद टिपावैगा, छाती पर जमा मूंग दळे जा सै। न्यूए किस तरह ब्याह दियो इसनै? इबे तो सारे खर्चे पूरे ना करणे सै। अरे, पढ़ाई लिखाई, इन्नै पाळन लाग रे, यो खर्चा कुण देगा, तेरा फूफा? मेरा फूफा क्यां खातर देवै था? अरे, एक बात बताओ, थारे दिमाग में के चाल रह्या इसा, जो किमे फैसला भी ना लेंदे? इब तन्नै अपणे दिमाग की बता दूं, तो तेरा दिमाग घूम जाएगा। अरे, 4 किल्ले तो अपणे सै। हाँ। 4 किल्ले छोरी के नाम पै सै। वे तो सही। तो मैं न्यू सोचूं, इसका किसे बावळे गेल ब्याह कर देंगे। इसा जीवन साथी टोहवांगे अक जो म्हारे कंट्रोल में रहेगा। किल्ले भी म्हारे, पड़े जागी या बाड़ में, उन्नै ठेका ले राख्या सै। या बात तो ठीक सोच राखी तमनै। मैं तो न्यू सोचूं थी किमे ना सोचता, इस माणस नै चिंता ही कोनी। पर मन्नै के बेरा था, इतनी गहरी बात सोच राखी तमनै। के गहरी बात सै? कुछ ना। वो बाबू, 5000 रुपये दिए। क्यां में चाहिए भाई? खरबंदोळे ल्याणे सै, अर किमे बाकी के लड़ाई सब वो करके आणा। तेरे भी खर्चे का पूरा ना पाटता मेरे तै। तो बाबू, मेरा के खर्चा सै? डांगर राखां तो खरबंदोळे खाओगे, अभी की दूध ना खांदे के, न्यू बताओ। और 5000 में तो खरबंदोळे आओगे, महंगे कितने हो रहे हैं ये। हाँ, तू और इसकी मेर लेण लाग ज्या। कमावैगा ना जब बेरा पाटैगा कि रुपये कड़े तै आवैं सै। तो कमावै भी गा, के न्यूए थोड़ी बैठा रहेगा। Our new बता, कमाण की के जरूरत सै? हमनै बता दी रे, चाल ले जागा न्यूए काम इसका, तो के जरूरत है काम करण की? के सुणै है, अलमारी में धरे सै, जा, जा एक ले ले। ठीक सै। अर बाबू, 1000 रुपये और चाहिए थे, बाइक की सर्विस करानी है, उसका गेंदड़ा चैन को बोलो। तेरे खर्चे घर तै काट देंगे मन्नै, देख लिया मन्नै ढंग। 6000 रुपये लेके जाओ। हाँ, ले जा। कितनी देर होगी तेरे चाचा नै चाह की बाट देखदी आणी, हैं? के करे थी? चाची, वे कासण धोण लाग गए थे। मन्नै भी आधा घंटा हो गया आई नै। बर्तन धोण लागी थी, अक उनके गेला बतलाण लागी थी? इस छोरी के क्यों पाछै पड़ै है तू? हैं? एक तो लाडली बेटी सै मेरी, तेरी भी आदत खराब हो रही है। जब तै इसनै नहीं कह ले ना, तेरा खाया पिया हजम ना होता। कोई ना चाचा, ठीक सै चाची, मैं काम कर लूँ। लत्ते पड़े हुए, लत्ते धो ले। दिखाणा जरूरी सै इसके स्यामी, अगर नफरत करै तू इसतै? दिमाग पर तो बात उतर जा मेरे तो, भूल गई थी। सेंटर में राख्या रे दिमाग नै। मेरा काम हो जा, न्यू कहीं सारा देख के हाल बण रहा, सारा ऊपर आकर। भाभी, हाँ। के करण लाग रही है? किमे ना कर रही। आज तो तू मन्नै बता के भी ना आई कि मैं घेर में जाऊँ हूँ। काम तो मैं आप ए कर लूंगी, मेरा करया सिर होगा। तू बोल, के कहवै थी? क्यों भाभी, काम तन्नै करया, मन्नै करया, बात तो बराबर है। के उस काम नै बेरा है कि तू हाथ लगाओगी जब होवेगा? लाडो, सासरे जाए पीछे काम में काम करणा है, मौज तो बाप के घर ही ले सकै बेटी। तो भाभी, काम इब्बे करण लागूंगी, जब्बे तो आदत पड़ेगी। अरे एकदम तै बोझ पड़ गया ना काम का, तो फिर नहीं करा जाओगा। किमे बोझ नहीं है, बाळक नै बस काम आणा चाहिए और सिर पड़ी दिखे ना, अपणा आप सारा निमट जाया करै काम तो। कोई ना। और फिर देख, काम तै बात याद आई, रिश्ते की बात चाल रही फिर। भाभी, इब्बे रिश्ता? ठीक सै तो, स्याणी बेटी, अपणा घर भी दिखे अच्छी। आजकल गाम में सुणै नहीं है के के कहाणी चाल रही है। तो भाभी, इब्बे तो मेरी पढ़ाई भी पूरी ना हुई है। तू पढ़ाई कर ले, रिश्ता देखे है, न्यू तो हाथ ना चट मंगनी पट ब्याह, 1 महीने में तेरा ब्याह कर देंगे। ठीक सै भाभी, कोई ना, जो चाचा चाची नै अच्छा लागेगा ना, वो कर लेंगे। पर तू है ना, काम करने मत नाट्या कर मन्नै। देख, मैं भी चाहूँ कि पढ़ाई के साथ साथ तेरा भी काम में हाथ बंटवा दूँ, तो तेरे भी किमे न किमे सहारा ही लागेगा। घणी समझदार नहीं होगी तू? ना, थारे तै फालतू ना हुई। मैं न्यू कहूँ थी, देख लेंगे रिश्ता रास्ता का, पर फिर भी इब तो एक एक चीज नै जोड़नी सीख ले। चीज जोड़नी? हाँ। क्यों, मन्ने के जोड़ना है? क्यों? परसों चौथ तेरे तै लौंग दुआई थी, उसने तू खो आई। आज या बाली फेर दुआई, इब इसने खो के ना आइए। तो भाभी, वा छोटी सी तो थी। वो छोटी सी की कीमत बेरा के हो रहा है? ठीक सै, मैं नू कहूँ, वा चाचा रामफल के बहू नू कहवे थी, तेरी भाभी ने कह दिए, ब्लाउज पहर के देख जाओगी। सीम दिए उसने? हाँ, सीम राख्या है। पिछले वाले तो टाइट थे सारे, सारी मोटी होने लाग रही मैं। कहिए उसने, ये पिछले वाले ब्लाउज जो पड़े हैं, वो उठा लीजिए, करवा के ले। बताओ, उसके गेर आवे, वा सिमाई तो देश ते न्यारी लेवे है, और थारे उसके बिना किसी के ब्लाउज फिट कोनी बैठे। सीख ले फिर तू सिलाई, मेरे कपड़े तू सीम दिया कर। अच्छा, फिर सारी सिलाई मन्ने दे दिया करोगे? लाडो, सारे पीसे तेरे, एक सै तो और लाख सै तो। चाल, घेर का काम आके निपटाऊंगी। क्यों? इब के चाय बना के पीवांगे। हाँ, इब तो चाचा चाची ने बना के दे के आई हूँ, इब नू कहो चाल चाय बना के पीवांगे। अच्छा, बनाया है के? हाँ, उनकी दोनों की चाय बनाया, आप ही अपना काम कर ले, फिर चलांगे घर। जा तो खोर में तू सानी बे दे। हाँ। थोड़ा सा और हरा मिला दिए उसमें, ठीक सै? ठीक सै, मिलाऊं। ठीक। घर तो यो ही बताया था। हरीश जी। हरीश, आप हो के? हाँ, पर मन्ने नहीं पछाणे आप। पछाणोगे क्यूकर? पहली बार आया हूँ। बैठो, बात करनी थी आप ते। बैठो। बात इसी है जी, आपका तो रिश्ता लेकर आया सूं। मेरा तो हो रहा है रिश्ता। रिश्ता हो रहा है? हाँ। गांव वाले तो नू कहो थे कि आपके ना तो कोई आगे ना पाछे। गलत बताई उनने। ये देख। दारू गेल्या ब्याह कर रखा है। इसतै प्यारा मन्ने किमे नहीं। मैं तो बेरा ना के सोच गया था। अच्छा, मेरे भाई की छोरी सै, अर मैं नू चाहूँ उसका आप गैल ब्याह हो जा और उसकी जिंदगी बन जा। जिंदगी तो मेरे पे मेरी नहीं बनने लाग रही, उसी के जिंदगी बनाऊंगा मैं? जिंदगी बनेगी जी, और इसमें फायदा आपका भी है और मेरा भी। मेरा क्या फायदा है? घर ने रोटी बनाने वाली आ जाएगी, घर ने संभालने वाली आ जाएगी। फिर तेरा क्या फायदा है इसमें? 4 किल्ले हैं उसके नाम, और थारी हालत देख के मन्ने तो लागता कोन्या अक उन किल्ल्यां की तन्ने जरूरत सै। किल्ले मेरे लोग बोवे हैं। तन्ने ए कहूँ हूँ, उस छोरी का ब्याह मैं आप गैल कर दूंगा, वे किल्ले मेरे नाम रह जाएंगे। यो काम तो करवा सको हो। काम कुम तो मैं करवा दूंगा, कद तड़कन तू चौकी थाने हो, मैं पहले बताऊं, मैं डेली पैसेंजर हूँ, रोज लिया रू। एक आधा पौवा तो काम कोन चला करूँ, पूरी एक बोतल पिया करूँ। गऊ बरगी सै वा छोरी, चाहे कितनी पी के आ जियो, थारे स्यामी चू भी ना करे। मेरा पीण बाबत ऐतराज नहीं होना चाहिए, बाकी चाहे किम्मे करो, किम्मे खाओ, किम्मे पियो, मेरे घर में क्यां की कमी नहीं है बस। चिंता मत ना करो। हाँ। बाकी यो रिश्ता मंजूर सै ना? हाँ, मन्ने मंजूर। ठीक सै, तो मैं फोन करके आपने बता दूंगा, घर ने आ जाइयो और छोरी ने देख जाइयो। बता दियो। ठीक सै, राम राम जी। हाँ, नंबर तो ले जा मेरा, नंबर के गूठा में देखेगा। लो, कर दो डायल। लो। संजीता। हाँ चाची। के बात होगी? न्यू क्यां तै बैठी बेटा? कुछ ना, बस न्यू ए बैठी थी। काम था के किमे? ना, काम ना था किमे भी। देख, मैं गुस्सा में चाहे किमे कह दूं तन्ने, फिर मेरे तकलीफ हो तो है, तन्ने भी बेरा सै, इतनी बुरी थोड़ी ना सूं मैं। तो चाची, मैं आपने कद बुरी बताऊं हूँ? और तम तो मेरे माँ बाप के बराबर हो, उनके जाए पाछे तमने तो संभाली हूँ मैं। ठीक है या बात तो, अर ऊं भी म्हारे घर में तू एक ए तो लाडो कोडो बेटी सै, अर अपना ए समझ के ना कही जा है किमे, जै तन्ने किमे कह भी दूँ ना, तो बुरा ना मान्या कर मेरी बातां का। ना चाची, बुरा ना मानती, बस कई बार थोड़ी दुखी हो जाऊँ हूँ। क्या तै? फिर तो तू मन्नै अपणी माँ ना मानै। अर माँ तो बेटी नै के बेरा के के कह दिया करै सै। किसी बावली बात करण लाग रहे हो तुम? थारे सिवा मेरा इस दुनिया में सै ए कौन? तो इतनी दुखी ना होया कर, ठीक सै? जै किमे बात हो ना, तो तू मन्नै आके बता दिया कर, अक चाची या बात सै, ठीक सै? अर मैं किमे कह दूँ, तू कह भी दिया कर, चाची या तेरी गलत बात सै, न्यू मत ना कह्या कर मन्नै। चाची, कोई माँ बाप अपने बालक नै गलत शिक्षा ना दे, तो तुम मेरे तै कोई बात गलत क्यों कहोगे? मानूं कि वे उसके अच्छे खातर कहवें, तो वे चीज बालक नै कई बै गलत लाग जावे है, पर मैं थारे तै बावळ के जवाब कदे कोनी दूँ। इस बात का तो बेटी मन्नै बेरा ही है, मेरे दियोड़े संस्कार हैं तेरे में। या तो सही चाची, बाकी है ना, कोई भी माँ बाप अपने बालक तै गलत संस्कार ना देवे। वा तो कई बार बालक की संगत हो जावे है कि वो किसी संगत में बैठे है और किसे संस्कार ग्रहण करे है। इतना तो मन्नै बेरा ही सै अक मेरी बेटी बाहर जावे कोनी किसे के धोरै। अरे इन बातां की तो सारे बड़ाई करें तेरी, अक थारा मंजीता घर तै बाहर भी ना लिकड़ै, बस घर तै ही मतलब सै उसनै तो। तो चाची, घर तै बाहर करणा भी के है, कोई काम खातर जावे, वा तो अलग बात है, ना तो कल नै लोग न्यू कहण लाग जांगे कि ये तो न्यूए हांडे जा है सिर मारते। देख, कितनी समझदार सै, इतनी बात तो मैं भी ना सोच्या करूँ। कोई बात कोनी। अर न्यू बता, तेरे खातर किमे ल्याणा सै के? बाजार में जाऊंगी मैं। ना चाची, किमे कोनी लेके आणा, सारी चीज तो ल्याके देओ हो तम मन्नै। फिर भी किसी चीज की जरूरत हो तो मन्नै बता दिए तू। ना। किमे खाणा हो? ना भाभी, सारी चीज घर नै बणा दे है, अर वा बणावे तो उसनै देख देख मैं भी बणाणी सीख लूँ हूँ। इस बात की तो खुशी सै मन्नै, अक तन्नै सारा काम सीख लिया। आगले घर जागी नै तो उलाहने ना मिलेंगे, अक माँ बाप तो थे कोनी, अर चाचा चाची नै कुछ ना सिखाया इस ताईं। ना चाची, इसा कदे कोई काम ना करूँ जिसतै तमनै अपणा सिर झुकाणा पड़े या फिर तमनै कोई उलाहना देवे। ठीक कहो बेटी, हमनै तो बस यही उम्मीद है तेरे तै कि म्हारी कदे नाड़ नीची ना होण दिए। ना चाची। चाल भी, खड़ी हो ले, अड़ै ना बैठी रहै गाल का स्यामी, कोई न्यू सोचेगा छोरी क्यां तै बैठी है न्यू। ठीक सै, चलो। क्यों तोड़ो इस चार्जर नै, नया ना लियाओ? ए स्याणी, नया तो 1000 रुपया का होगा यो। या पिन पिन खराब सै, या काढ के बदल देवांगे। बदल देवांगे, रहण दो। 1000 रुपया का हो, कड़ै ले जाओगे इतने रुपये? थोड़ा कमाओ हो। अच्छा, तेरा मेकअप का खर्चा और वो कोनी काढणा के? बोल। और किमे? कुछ ना, फोन साइड में धर दिया कर, कित्ते फेंक दियो है। फोन का काम में तो, अरे फोन तै याद आई, माँ का फोन आया था। ठीक ठाक तो सैं सारे? न्यू तो सारे ठीक सैं, जमा मौज में। अपणे मंजीता के रिश्ता खातर कहो थे। बढ़िया छोरा है, इब्बे लाग गया है। क्यां में लाग गया है? फौज में। फौजी सै? हाँ। ये तो बहुत बढ़िया रिश्ता है। एक बात बताऊं स्याणी? हाँ। मेरा खुद का सपना था कि मैं फौजी बनूं, फिर रह गया। चलो, ये तो बढ़िया हो गया कि मेरी बेबे जिब ब्याह की जाए जाओगी ना। अपणा जमाई सै तो, बटेऊ सै तो, अपणा छोरी सै तो, यही है। हाँ। फौजी तो आओगा घर में। हाँ, किसी तरह सब तै बड़ी बात, अपणा बालक का सुख। हाँ, वो भी देख, बेबे का सहारा कौन है? आप ही तो सां। ताऊ ताई थे, भगवान नै प्यारे हो गए, तो इसकी सारी जिम्मेवारी अपणा पे है। और मैं भी न्यू चाहूँ हूँ कि धरम धक्का ना देवां, बढ़िया घर में ना जावां। धक्का क्यों देणा है? तो और मैं क्या कही सै? आप आपकी गाई जावै है, मिल सुणा है कौन कोई भी। बताऊँ हूँ, माँ न्यू बोली, जब तू तेरी ननद नै लेके आई थी ना, तो छोरा आ रहा था फौज में तै, तो उसनै देखी भाली, जब उन्नै अपणा घर का तो कही है, जब माँ नै जिक्रा छेड़ा मेरे आगे। या तो बहुत अच्छी बात है, जब अपणे छोरे नै पहले तै पसंद आ रही है, और ऊपर तै दूसरी बात, छोरा बड़ा संस्कारी है, जो पहले आपके घर आळां तै बताई है, फिर फोन करवाया है। या तो बढ़िया बात सै, लेकिन माँ बाबू तै बात कर लियो। ओहो, या बात तो मैं कहण हो रहा था कि फटाफट माँ बाबू नै बता देवां कि बाबू भी घणे रिश्ते देखण लाग रहा है, समझ में ना आण लाग रहा कोई। एक काम करूँ हूँ, या खुशखबरी मैं इब्बे बता दूँ जाके। बता आओ, इब रिश्ता देखण की जरूरत कोना, रिश्ता तो खुद चाल के थारी चौखट पे आया है। सही कह है, क्यों जूती तड़ाई। ले बढ़िया है, मंजीता भी किस्मत आली है। लीकड़े लाकड़े तो गेर दें पड़ोसी, पर कम तै कम न्यू तो देख ले, इसनै संगवा तो ल्यो, अड़ंगे के ऊपर ही गेर देंगे। माँ। हाँ रे। मेरा बाबू किधर है? तेरा बाबू मेरे पल्ले का बंध रहा है, खेत में जा रहा है। के था? एक काम था माँ, बहुत बढ़िया खुशखबरी देणी थी। खुशखबरी? हाँ। फिर मन्ने बता दे, मैं के घर तै बाहर सूं किमे। कोई ना, तन्ने बता दूँ हूँ। अब मेरे बाबू के भी जिक्रा कर दिए, वा दिव्या बतावै थी। के? उसकी माँ ने बेबे मंजीता खातर एक रिश्ता बताया है, फौज में लाग्योड़ा। और सब तै बढ़िया बात, उस छोरे ने बेबे देख राखी है, पसंद भी कर राखी है। तू घणा चौधरी बणन की तो कर दे टाल। सुन गी, तेरा बाबू बैठ्या सै इब्बे, लाग रह्या सै फौज में। उस बात की सोच हमने करणी है, रिश्ता कड़ै करणा है अर कड़ै नहीं। हाँ, तो तम निगाह में काढ आओ छोरा जाके एक बार। मैं तन्ने के कहण लाग रही हूँ, तेरे बाबू ने छोरा देख राख्या सै, ओड़े करणा है रिश्ता, फौजी फाजी का कोनी करां। तो वो क्यां में लाग रहा है जो देख रखा है? तो क्यां में लाग रहा हो, तन्ने क्या करणा है? तो मेरी तो बेबे सै, मन्ने तो बेरा होणा चाहिए कि बटेऊ के काम करे है। बेबे तेरी माँ की जाई सै वा। तो बटेऊ के काम करे सै, तू के काम करण लाग रहा है जो ब्याह के ल्या दी तेरे? तो माँ, मेरा तो अलग हिसाब सै, फिर छोरा ठीक ठाक तो सै ना जो तमने देख्या है। फिर वो बात न्यू थी ना भाई, बढ़िया घर था वो, बढ़िया खानदान था, अच्छी सरकारी नौकरी थी माँ। हम घटिया देखांगे? सोच हमने, सब बड्डे सां घर के, अक सारे फैसले तू लेगा इबे? ना माँ, जे मन्ने फैसला लेणा होंदा ना, तो थारे आगे जिक्रा ए ना करदा। बस तो, इस बात ने अड़े के अड़े बंद कर दे। तेरे बाबू आगे तो जिक्रा भी ना कर दिए, ना बहुत खोसड़े खावैगा। क्यों माँ, ये तो बढ़िया बात है, इसमें खोसड़े आली कौन सी बात आ गई? हम जो भी कहां हां ना अर करां हां तेरी भलाई खातर, पर तेरे समझ में ना आवै या बात, पाछै आ जाएगी। ठीक सै माँ, जो तमने सही लागे ना वो कर लियो, बस न्यू कोनी कि तेल बाद में घाल दो इसने, ये इस बात का डर सै मन्ने तो। अच्छा, तन्ने घणा डर लागे सै, के बात? हमारा गांव, समाज, परिवार में रहण लाग रहे, हमने क्यां की चिंता कोनी के? ना ना, या बात तो तम ठीक कहो, चिंता तो सही है, फिर भी माँ, तम समझा करो बात ने थोड़ा सा। मैं तो समझ रही हूँ टिंगर, तू समझ जा, दिमाग खराब ना करे मेरा। ठीक सै। बेरा ना क्यां का बण रहा है यो। तो ताम ए लिकड़े लेण क्यों आगे? मैं दिव्या ने कह दूँ, ले जावेगी, चलो घरां ताम ए। रहण दे, इब तो मैं लाग रही हूँ आड़े, यो संगवा के आऊंगी थोड़ा, वा घर का काम का लाग रही है, कर लेगी। तो ये तो भरथुर ने कह दो ना, ठा लें, कत्ती उजड़खाना बना दिया। ठा लेंगे एक रोटी लिकड़े, क्यों माथा मारया खामखा ने, आप ठा लेंगे। अरे कहूंगी ना आड़े, भाई सारा संगवावांगे, गोबर थाप्या करांगे, तो ठाणे पड़ेंगे उनने। चलो। तू क्यों चिंता कर रहा है? ये इस तरह की लुगाई बात होया करे, तू हिस्सा ना लिया कर। ठीक सै, मैं खेत कानी जाके आऊँ हूँ, मेरे बाबू शाम ने कट्ठे आ जावांगे फिर। तो तेरे बाबू खातर चाय भी ले जाइए फिर। ठीक सै। दिव्या पौणुआ कने। के रही फिर, उड़ै गए थे? रहना के था, मैं कोए हाथ में अपना काम ल्यूँ हूँ, उसने पूरा ही करके छोड़ूँ हूँ। देख्या रिश्ता। किसा सै घर बार? घर बार की तो बूझे मतना, ढूंढ आधा बण रह्या सै अर छक के बेवड़ा सै। गाम में ना तो उसकी कोई इज्जत, ना उसने कोई जाणता, ना उसके कोई आगे अर ना पाछे, एकला पड़्या रहे है। यो काम तो थमने जमा सही करया, बढ़िया हो गया। ना तो न्यू सोचूं थी, जो घणे स्याणा का ब्याह भी देंगे तो खामखा ने। सारी खोल करया, कह दी, मखा 4 किल्ले छोरी के मेरे नाम आणे चाहिए। न्यू बोला, चिंता मतना करे। अर बेवड़ा आदमी जो वादा कर ले ना, उसने निभाया भी करे। यो काम पहले ही करवा लिए, कदे पाछे है ना, ब्याह पाछे मुकर ज्या। तू बावला लगा रही सै। पहला यो एक काम करवाऊंगा, पाछे ब्याहूंगा। सही कहो हो, कागज कुगज तैयार करवा के धर लियो। इस छोरी की जिंदगी इतनी नरक बना देगा अगला, अक उरे ने देखे भी कोन्या आके। बस तो, और आपां ने चाहिए भी के, पैंडा छूट जाएगा। पैंडा छुटा छुटाया सै, दारू इतनी पीवे सै कि तो महीने दो महीने में छोरी के में खा पी के मर जाएगी, अपना भी छुट जाएगा। टंटा ही मिट जाएगा फिर तो सारा। नहीं फिर हम कहती। मैं तो न्यू सोचा करदी, यो आदमी जमा निकम्मा है। चाची। हाँ, आ जा बेटी। बेटी, आ जा। आज तो किमें घणे खुश दिखो हो, के बात करण लाग रहे हो? बात ते खुशी की सै, तेरा चाचा तेरे खातर रिश्ता देख के आया सै। के बात, तू खुश कोनी इस बात तै? तो चाची, इब्बे की तगाजा था, और डट जाओ। बेटा, जब छोरी सुहासण हो जाए ना, तो माँ बाप के ऊपर जिम्मेदारी का बोझ बढ़ जाया करे। अर तू म्हारी जिम्मेदारी है, इस बात का तन्ने ना बेरा। तेरे माँ बाबू गुजरे, इन हाथां में छोड़ के गए थे तन्ने। यार बेटी, हम भी न्यू चाहवां, के बेरा कितने दिन के सां, तन्ने ब्याह थ्या द्यां तो म्हारे भी सिर का भार सा उतर जाएगा, चिंता कोनी रहोगी अक मेरी बेटी किस तरह के रहोगी, के करना है, के ना, या सोच मिट जाएगी म्हारी। ठीक सै चाची, बाकी किमे घणा ही तगाजा लाग रहा है अपनी जिम्मेदारी तै पैंडा छुटवाण का। हे, जब इसे रिश्ते बार बार ना मिल्या करते, कति राजकुमार सै, घर नै राज करेगी तू उड़ै, क्यां चीज की कोई कमी है कोन्या। अर तू के सोचै है, तेरा चाचा इसा उसा रिश्ता देखेगा के तेरे खातर, हैं? कोई बात नहीं, जा काम कर ले, ठीक सै। खुश तो सै ना बेटा, क्योंकि एक फैसला बिना तेरे तै बूझे करया हमनै आज। खुश हूँ चाचा, ऐसी कोई बात ना है। अर तम मेरी खातर कोई फैसला लोगे तो के गलत लोगे? मैं कहूँ थी ना, अक मंजीता टालै कोनी अपणे फैसले नै। ना टालेगी तो बढ़िया रहेगी। क्यों सिर पकड़ के बैठ गई माँ? इब तो तेरे कालजे में ठंडक पड़ गई होगी। तन्नै जमा भी शर्म नहीं आई के यो काम करती आणी? ए, के कर दिया इसा? अर के कहण लाग रही सै तू? मन्नै बूझै है। अरे उस छोरी नै के बिगाड़ राख्या था जो इसा घर बार ढूंढा है उसका? अर बेवड़ा बटेऊ। तन्नै कौण कहै है? अर तू के जाके देख के आई है, किसा घर बार सै अर किसा बटेऊ सै? माँ, दूध और पूत कदे लकोया लुक्या कोनी करै। उस्से ढाळ ये रिश्ते नाते ढोल बाजै, सबनै बेरा पाटै है। तू के जाणै है, मन्नै बेरा नी, पर मेरे तै नू तो बता दे, तू कर क्यूकर सकै है? अर तेरी बेटी बरगी है वा। तो बेटी बरगी सै, बेटी तो कोन्या नै। अर यो फैसला हमनै लेणा है, उस खातर के करणा है, के नहीं। तू हमनै समझाण आली कौण है? इस घर की बहू सै अर बहू ए बण कै रह। जो फैसला लेणा है ना माँ, ढंग का ले ले। उस छोरी का किमे बढ़िया सोच ले। अर के बिगाड़ दिया उसनै तेरा? अर के कमी अपणे में, नू तो बता दे। सब तै बड़ी कमी, उसका माँ बाप कोन्या, अनाथ सै वा, अर म्हारे पै बोझ हो रही है वा। उसकै जन्म देती उसके माँ बाप छोड़ के चले गए। वो माँ बाप थमनै मानै हैं और थम बेटी नहीं मानदे उसनै। हाँ तो बेटी कोनी, अर दूसरा का गू सै, पाल पोस के ओड बजोड़ कर दी, वो थोड़ा सै के? और इब के जान दे दें अपणी इब उसकी खातर है। इतना कर दिया तो इतना और पुण्य कर देती माँ कि उसका घर बार बढ़िया ढूंढ दे और बढ़िया तरीका तै रहवै वा। वो जिंदगी भर दुख पावैगी, कम तै कम इब तो सुख देख लेती वा। देख राख्या सुख, इब तू न्यू बता दे, तन्नै इस घर में सुख तै रहणा सै कोनी? मैं तो सुख तै रहूंगी, पर मैं जो रिश्ता बता रही थी, उड़ै क्यों ना करया? कोनी करया, म्हारी मर्जी, तेरा सुसरा नाट गया था। मेरा बाबू नाट गया? हाँ। क्यों माँ? अर बात हमनै समझाणी पड़ेगी के? इसा ए तो टिंगर हो रहा, इसी हो रही है तू। हाँ तो ठीक कह थारा बेटा भी, कमी के इसमें? धाम पढ़ी लिखी सुथरी रही, ना या काली, ना या लंगड़ी, ना काणी। बता किते हाथ गोडे टूट रहे, जो तू न्यू जाणै ले अपणा ही खोटा सोना सै, किते भी गेर दे। हाँ, थमनै थारी आगत ना दिखै फेर, थारै समझ में कोनी आणी इस बुद्धि में ना। गलत भी कोन चालदी माँ, इस बुद्धि के करेगी? हाथ जोड़ ले माँ, तू एक ढंग का रिश्ता कर दे। बेरा है, दूसरे की बेटी का कन्यादान लोग बाग करै हैं और तू अपणी नी कुआं में गेरेगी, तन्नै बहुत बददुआ मिलेगी माँ, कद सुख तै नहीं रह पाओगी। मैं न्यू कहूँ दिव्या, चुप हो जा, बहुत होगी सै, जाके काम कर ले जो करण के हैं। और या जबान है ना, इतनी खोल्या कर जितनी जरूरत हो। मेरी जबान बंद कर देगी, ये पूरा गांव ताना देगा कि माँ माँ हो है। मौसी कदे माँ कोनी होया करै। अरे मन्नै गांव समाज का ठेका कोन्या, मन्नै मेरे घर का ठेका सै, सुणगी? पछताओगी माँ एक दिन। पछता लूंगी। जो फैसला लिया है वो क्यों लिया है, या बात समझ में ना आ रही इनकै। आहो देवर, राम राम। राम राम भाभी। के बात, जमा भी शर्म ना आई के? के बात भाभी, इसी के बात होगी? मन्नै सुना मंजीता का रिश्ता कर दिया। हाँ तो खुशी की बात सै, इसमें शर्म बेशर्म वाली होने वाली कौन सी बात होगी? छोरा बेरा किसा है? छोरा बेरा है, बतावै थे म्हारे बाबू, बढ़िया है। कितना सही लाग्या वो थमनै? नरी तो दारू पीवै है, ना बड्डे की शर्म ना छोटे की शर्म, जमा ए डोब दी के। के बात, जमा ए धाप रे थे के छोरी तै? किसनै बहकाओ देवर, पूरा गांव में चर्चे हो रहे हैं, किसा है अर किसा कोनी। के बात, जमा भी शर्म कोनी रही के थारै, के छोरी के सिर के ऊपर ना माँ बाप का हाथ? भाभी, सही कहण लाग रही है तू, फिर के करूँ? मेरे बाबू ने रिश्ता पक्का कर दिया, इब जुबान हो ली, इब न्यू मेरी चालदी भी कोनी घर में कि बाबू के स्यामी हो के न्यू कह दूँ कि बाबू आड़ै टाल कर दे, बात हो जाए इज्जत बेइज्जती की। ना ना देवर, या उम्मीद कोन थी थाम छोरी गेल्या न्यू करोगे। थाम तो जमा ए डोब दी छोरी। ठीक सै भाभी, जो थारा काम है ना वो कर लो, वो म्हारा घर सै, हमने देखना है। के सही है, के गलत सै। मैं तो देवर काम ही करूँ थी, बस मैं तो पूछूँ थी अर बताऊँ थी किसा कर किसा कोनी, बाकी थारी मर्जी है, मैं तो जाऊँ। आज भाभी ने कही है या बात, तड़के पूरा गाम का होगा। बहुत बड़ा अन्याय होने लाग रहा है, फिर के करूँ? बाबू का आगे बोलने की हिम्मत कते भी ना है। अर मैं जोर जबरदस्ती करूँगा, टाल करवा भी दूंगा, तो कल ना फिर बाबू देख लेगा ऐसा रिश्ता। ठीक सै, बेबे के कर्म सै, इसका नसीब में इसा लिख्या था, उसा ही मिलेगा। बेबे, सही कहण लाग रहा हूँ, मान ले मेरी बात, लिकड़ जा आड़े तै, कति नरक में तो गिरण लाग रहे हैं तेरे ताईं ये। के सही कहण लाग रहा भाई तू, के घर छोड़ के भाग जाऊं? एक बात बता, अगर चाचा चाची ना होते तो मैं इस दुनिया में पाती के? मेरे ते यह जिंदगी इन्हां ने दी है। अगर ये नू चाहवे है ना कि मेरी जिंदगी नू खराब होवे, तो ठीक है, मैं खुश हूँ इस चीज ते। बेबे, क्यों झूठी दिलासा देवे मेरे ताईं? खुश कोनी तू? भीतर घुट घुट के रोण लाग रही सै। क्यों, पहले तो माँ बाप छीन लिए उस भगवान ने, अर इब यो दिन दिखाण लग रहा है। बेबे, कति खराब आदमी सै यो। बिंटू की भी बतावै थी, उनकी रिश्तेदारी पड़ै है उड़ै। भाई, के बेरा तेरी बेबे की किस्मत में यो ही लिख्या हो, अर मेरे जाए पाछे वो सुधर जा। किसी बात करे बेबे, उसके माँ बाप भी कोनी, ना कोई आगे ना कोई पाछे, एकला सै वो। जो जमीन थी ना, सारी बेच के पी गया वो। भाई, मेरे माँ बाप सै के? मेरे भी कोना। फिर मैं के करूँ तो, जे बाबू के स्यामी हो गया तो घर में बड़दंग बाजेगा। देख, तू बावली बात मत कर, तन्ने किसे के स्यामी होने की जरूरत ना है। और कह्या करे ना कि माँ बाप कोई अपने बालक खातर गलत कोनी सोचा करे, तो चाचा चाची ने भी मेरी खातर गलत कोन सोचा भाई। यो तो के बेरा इसमें भी कुछ ना कुछ सही छिप्या हो। जे सही छुप्या होंदा ना, तो बेबे तेरा भाई न्यू कोन कहंदा कि तू घर छोड़ के चल जा। भाई, तू तो सही कह के भी मेरे पे गलत करवाण लाग रहा है। अगर मैं यो कदम उठागी, तो इसमें भी थारी बेइज्जती है। कल ना लोग नू ताने मारेंगे कि थारी छोरी घर ते पाट आगी। ठीक सै बेबे, जे नहीं मानदी तो खुद तेरी किस्मत तेरे हाथी फोड़न लाग रही है तू। बेबे, जे ते बाहर भेजूंगा ना, तो अपनी जिम्मेवारी पे भेजण लाग रहा हूँ, उस जगह तन्ने दुख कोनी होवे। भाई, जो मेरी किस्मत में लिख्या है ना, उसने कोई कोनी टाल सकता। एक बात बता, मेरी जिंदगी में माँ बाप का सुख कोनी था, तो के दे पाया कोई? फिर क्यों बावला हो रहा है? जो होण लाग रहा है, उसने होण दे। हर चीज का एक समय होया करे। के बेरा, मेरी लाइफ में यो भी कुछ अच्छे खातर लिख्या हो। तू तो बेबे बावली है, तन्ने तो बस तेरे चाचा और चाची दिखण लाग रहे हैं, उनके जो कर्म सै वो ना दिखदे। भाई, अगर वे इतने खराब होते ना, तो मन्ने पाल पोस के और बड़ी ना करते। जब उनने या जिंदगी मेरे ते दी है ना, तो या जिंदगी उनने पे कुर्बान हो जागी। मन्ने कते भी दुख कोना। अरे चाल भीतर। क्यों बावला हो रहा है? बुलाओ ना, माला मूला वाला प्रोग्राम करके, लेट होने लग रहा हूँ मैं। कम तै कम आज तो ना पीवे, न्यू बेरा तेरा ब्याह सै तेरा आज का, है? या बात नहीं होटूंगा। तेरी मेरी पहले खोल बंद हुई थी। दारू तै प्यारा कुछ नहीं है। जो प्रेम मैं दारू तै करूँ ना, किसे तै नहीं कर सकता। तो तेज मतना बोले, आड़े कोई अड़ोसी पड़ोसी सुन लेगा, न्यू सोचेगा छोरी ने बेरा ना कड़े फूकण लाग रहे सै। वो तो बाबू, पूरे गाम ने पहले बेरा पट लिया। तू तो चुप रह, बोले मतना बीच में। दारू परमानेंट पिया करो। जा ना, बुला ल्या ना उन्हें। के करण लागी वा? दारू कोई बुरी चीज नहीं है। समझ गया, मुंह ने बंद रख बस। हाँ। ठीक, बफारे आण लाग रहे सै नरे। आदमी सोपी में फैसले नहीं ले सकता, जो फैसले दारू पी के लेगा। समझो बात ना। बाबू, ये सोच ले एक बार। सोच रखी है। ब्याह तो मेरा ना होगा कि ना होगा, पर तन्ने जरूर संभार दूंगा मैं। रिश्तेदार, मौज लेगी तेरी बेबे, मौज। मोकला धन है, मोकला। टेंशन ना माने। को फटफटी चाहिए तने, गाड़ी गुड्डी दुआ दूंगा तने भी। चाल, क्यों ढील कर रही सो? एक बार फिर सोच ले माँ, इसकी जिंदगी का सवाल है। सोच राख्या है, बाट में बैठे हैं। तेरे बाबू ने कही है, जब आई हूँ मैं लेण छोरी ने। चाची। चल बेटा। देखिए एक बार, इसा लागे है जणु वो भी पी रहा है। ना बेटी, उसकी आसंग सी कोनी। क्यों झूठ बोले माँ? जै घणा बढ़िया घर का रिश्ता होता ना, तो धूम धड़ाके ते ब्याह करते, नू चुपचाप चुन्नी उड़ा के ना भेजते। बटेऊ इब भी खाट बैठे बैठे झूलण लाग रहा है। भाभी ठीक कहण लाग रही है माँ, मैं ब्याह ना करूँ इसते। के कहण लाग रही है? सुनो के, आइयो एक बार। तन्ने बढ़िया फैसला लिया यो, जिंदगी तेरी। के बात होगी? या के कहण लाग रही है? नू कह, मैं ब्याह ना करूं। क्यां तै? चाचा, तमने के दिखता कोनी, वो इब भी कितनी पिए बैठा है। ये पी ना रहा, दो-तीन दिन तै उसकी तबीयत खराब सै। अर तन्ने मेरे ऊपर विश्वास कोन्या के? मैं तन्ने इसी जगह ब्याहूंगा ये? हाँ बाबू, गलत करे थम इसकी गैल्या। वो तो पी रहा है, हमने तो कोनी पी राखी, हम तो बीमार कोन्या, म्हारी तो आँख कोनी फूट रही। के बोलण लाग रही तू? ठीक कहूँ मैं। मन्ने इसकी ना सुणनी, मन्ने इसके मुंह तै सुणनी है। जै या नुए चाहवै है अक मेरी इज्जत नै माटी में मिला दे, किसे तै शकल दिखाण जोगा भी ना रहूं मैं, तो ठीक सै, नाट दे, भेज दूंगा उल्टा। तेरी जिंदगी है, अब तू चाहे नरक बना ले, चाहे सरग। ठीक है, उसके खातर चाहे तेरे चाचा ने किसे तै माफी मांगणी पड़ो, पैर पकड़ने पड़ो, कोई बात कोनी, छोटी सी बात सै, नाट जा। तू चाहो ना, मेरी पगड़ी उनके पायां में धर दूं मैं, मेरा मान सम्मान सब कुछ खत्म हो जा। ठीक सै, नाटूं सूं मैं। ना चाचा, जै मेरे यो काम करे तो थारी इज्जत बचे है ना, तो मैं तैयार हूँ। तू बावली हो रही है के? ये आंसू दो दिन खातर दिखेंगे। बस भाभी। तन्ने जिंदगी काटनी उसकी गैल्या। वैसे चढ़ाओ मतना इन्ने, मन्ने बेरा इस खातर के ठीक सै के गलत, और मैं अपनी बेटी गैल गलत थोड़ी करूँगा। अच्छा। सर, बैठ जा। बस सर। बेटा, आ गई? ओ। साले, तू पाछड़ के करी है? वो ले आओ। ओहो। माला ले, जा, जा, जा। मैं ले आऊँ हूँ। भूल आया, मन्ने धर राखी सै। ले आओ। नू तो पूरी याद सै बटेऊ के। और जी, ठीक हो आप? रोज इतनी बोलते हो ना रिश्तेदार के बात? ना बेटा, शर्माया करे हैं बालक। शर्मा। और उसने भी कई देर लगा दी, खड़ा रह गया। ले मैं ले आऊं बुला के ने। अर के हो रहा है? थम माला लेण आए थे, ये कागज क्यां के है रे? के हो गया? बोलोगे किमे? स्याणी, बहुत बड़ी गलती करण लाग रहे थे। गलती? क्यां की गलती? ये कागज बेरा क्यां के सै? ना, मन्ने तो ना बेरा। क्यां के हैं? मंजीता ने अपनी जमीन पहले ही म्हारे नाम कर राखी सै। नाम कर राखी है? तो फिर के दिक्कत सै? जमीन तो नाम होए गई, कर दो ब्याह। और उसकी जिंदगी वा क्यूकर खराब कर दे? माना हमने वा बेटी ना मानी, पर उसने तो हमेशा म्हारे तै माँ बाप का दर्जा दिया है। हर एक माँ बाप अपनी बेटी नरक में क्यूकर गेर सके है? जै हमने आज यो काम कर दिया ना इसके ब्याह आला, तो नू सोच ले, वो ऊपर आला कदे माफ ना करे हमने। ना स्याणा, किम्मे भी करो, पर यो ब्याह ना होण द्यो। इब ताई तो मैं नू सोच्या करती अक या जमीन अपने नाम हो जाएगी अर ब्याह के नै टिपा द्यांगे। फिर न्यू ना बेरा था अक जिसनै हम बेटी ना मानते, वा म्हारा खातर इतना कुछ सोचण लाग रही है। उसने सब किमी अपने नाम कर दिया। एक बार भी न्यू ना सोची कि या जमीन तो मेरी है, मैं क्यों देऊं अपने चाचा चाची ने। या ए गंदगी तो मेरे दिमाग में भी थी। जमीन के लालच में सब कुछ भूल गया, कुछ भी ना दिख्या मन्ने। ए अनीता, मान ले म्हारी सगी छोरी होती, हम उस गेल इसा करते? स्याणा, जो आपां ने करया है मंजीता के साथ, वो तो आपां मिटा ना सकते, पर जो आगे होणा है ना, उसने सुधार सकां। चालो, और उसके साथ मेरी बेटी का ब्याह नहीं होना चाहिए बस। ना होने दो, ना होने दो। मन्ने माफ करियो जी। हाँ? यो ब्याह ना हो सकता। वे फालतू की बात नहीं सुनूंगा मैं। माला दे, माला घाल के ले जाऊंगा मैं। किसी माला? क्यां की माला और किसका घालेगा? रिश्ता कर रख्या मेरा इन्ने, तेरे आदमी ने। तो रिश्ता तोड़ भी दिया मन्ने। हाँ। ये तो बहुत बढ़िया। बेवड़े के मार धक्के, काढ इसने घर तै बाहर। फालतू नहीं, पहले बताई थी, दारू पीऊं, दारू। फिर पीवे तो। के पीऊं? थारे पीछे ही पीऊं के? घणी सुण ली तेरी। ये जिस रास्ते आया है ना, उसे रास्ते उल्टा भाज जा। अरे तो जा रे, तेरा के जावे? चल, तेरा घर तेरी चल। ते तो मेरे बाबू ने मेरे हाथ बांध दे। मार वाड़ा। यो नू ना जाओ, छत्तर खा के जागा, एक आधे हाथ मारे। ताए तो इसने ये मार जागा। और तू आड़े खड़ी खड़ी के टिंडे ले है, पड़ोसी ने स्वाद लेने के हो है, वो रास्ता खुला पड़ा, जल्दी कटा रहता है। आए बेबे, मन्ने के स्वाद ले लिए, स्वाद हमने दे रखे। तू जा ना आड़े तै। ठीक सै, ठीक सै। इज्जत की माटी पिटवा दी बाबू, क्यों करा थमने यो? अरे के कहूंगे लोग, पहले तो आपकी बेटी ने नरक में गेरा था, बारात दरवाजे पै आई उल्टी भेज दी, और अब इसके ऊपर जो कलंक लाग गया, इस दाग ने क्यूकर मिटाओगे? खुशी इस बात की है कि बढ़िया रहा, इसका ब्याह ना होया, नी जिंदगी खराब हो जाती। और किमे तो कारण पाओगा। मैं मानू हूँ बेटा, दाग लाग गया इसके ऊपर, पर जो जिंदगी भर या तड़पे, हमने गाली देवे, वे क्यूकर सहन होवे म्हारे तै? म्हारी तो आत्मा तड़पे। पहली कोनी सोची थमने ये बात? एक मिनट बाबू, कोई और चाल तो नहीं चलना रह तू, इतना भला तो ना है तू। छोरी का किते सौदा तो नहीं करया है? अक इस बेवड़े ने इसके रुपये कम लगाए, कितनी और बढ़िया रकम में बेच दोगे। बुरा ना करिए बाबू, बिना माँ बाप की है, दोबारा फेर कहूँ हूँ, जो थारा बस की कोन्या ना, हमने न्यारा कर दो, हम अपना बालक समझ के इसने राख लेंगे। कह ले बेटा, तेरा भी हक बना है। मानू हूँ मैं गलत था, लोभी था, लालची था, पर मन नहीं मेरा था कि मैं इतना गिर जाऊंगा। अक अपने हाथां अपने भाई की बेटी की जिंदगी खराब करूंगा। सब कुछ जमीन के लालच में करया मन्ने। अर मन्ने तो इब बेरा पाटी अक इसने जमीन तो पहले ही म्हारे नाम करवा दी थी। क्या था ये? क्यों करे ऐसा? चाचा, या जमीन तो मैंने उसे दिन नाम करवा दी थी, जिस दिन मन्ने नू बेरा पाटा था कि थम मेरा रिश्ता देखण लाग रहे हो, क्योंकि मन्ने नू सोची के बेरा ब्याह पाछे अगला नाम करवाण दे, ना करवाण दे, किसे का जमीन का लालच आवे, सौ तरिया की बात होती। और मैं नू ना चाहूँ थी कि भगवान ने मेरे माँ बाप तो पहला ही खोस लिए थे और मेरा यो परिवार भी मेरे ते दूर हो जा। तन्ने तो बेटी एक बेटी होण का फर्ज निभा दिया, फिर हम सगे तेरे चाचा चाची होके भी फर्ज ना निभा पाए। सारी हाण मैं नू सोचा करदी, अक जो तेरे किल्ले ने वे भी मेरे बेटे के नाम हो जा, तो इसने कमाणा ना पड़ेगा। और तेरा के, तू तो बिगाना धन है, अनाथ से, ब्याह ब्या के चली जागी, क्यूकर रही हो, म्हारे कोई फर्क ना पड़े। पर तेरे इस एक फैसले ने आज हम तोड़ दिए। बेटा, माफ कर दे हमने। चाची, किसी बात करण लाग रही है? और आज तक कोई छोरी अपने पीहर की जमीन लेके गई है के, जो मैं लेके जाऊँ थी? मेरा भाई है तो, माँ बाप हो तो, तब मैं हूँ सब किमे। और मेरा तो सब कुछ इसे का था, मैं कित लेके जाती चाची इसने? बेटी, बेटी का त्याग यो होया करे। ठीक है। अरे, जब तक तू नहीं कहोगी ना मेरा ब्याह कर दो, इतना मेरी लाडो में जितना तेरा पढ़ना है ना बेटा, उतना पढ़, अपने पायां पर खड़ी हो। पर एक बोझ है जो मेरे सिर पे है, वो उतार दे। या जमीन तेरी है सै, तू ए राख, मन्ने ना चाहिए। ना चाचू, इस जमीन पे हक तो मेरे भाई का ही है, मन्ने ना चाहिए या जमीन। ना बेबे, मन्ने बस मेरी भाण की खुशी चाहिए है। और बेटी, जमीन का क्या करूँगा मैं, हैं? तो भाई, मेरी खुशी जमीन पे नहीं, मेरे घर परिवार में है। ठीक सै ताई, फिर न्यू करो, वो फौजी ते ब्याह करेंगे इसका, उड़े ही बात करनी है। चुप हो जा लाडो। ठीक है भाई। चल भी चल।